कोरिया जिला म भारतीय जनता पार्टी के अल्पसंख्यक मोर्चा के पदाधिकारी मन सात में से दू बस चलाए के फैसला के करत हावे विरोध। कोरिया जिले के चिरमिरी म केंद्र सरकार की योजना के तहत सात सिटी बस ला लाके संचालित करे के शुरुआत करे गे रिहिस हे, लेकिन आज के स्थिति ऐसे हो गई है कि 2016 म जो सात सिटी बस ला लाए गे रिहिस हे, ओमे से केवल दू सिटी बस ला चलाए जात हे अउ पांच सिटी बस ह अभी बंद पड़े हवे। एखर म सरकार के संपत्ति के नुकसान होवत हे, दूसर कोति जउन टैक्स देने वाला आदमी हे, ओकरो पैसा के नुकसान होवत हे। ए विषय म भाजपा के अल्पसंख्यक मोर्चा के प्रदेश मंत्री मुनमुन जैन ह किहिन हे कि प्रशासन ला ज्ञापन देके जउन बंद पड़े सिटी बस हे, ओला भी चलाए के मांग करे जात हे। 4 साल से सिटी बस के बंद होए ले लोगन मन ला सुविधा नहीं मिलत हे, वो एक मुसीबत हे अउ सरकार के पैसे के नुकसान होत हे, दूसर हानि हवे। उहें, भाजपा के जिला अध्यक्ष अल्पसंख्यक मोर्चा के अंकुर जैन के कहना है कि कांग्रेस सरकार ह करोड़ों रुपए खर्च करके सिटी बस ला खरीदाए रहिस हे, लेकिन आज जब सिटी बस नहीं चलत हे, तो कोनो ए दिशा में ध्यान नहीं देवत हे। उनकर मांग है कि मनेंद्रगढ़, झगराखांड, भरतपुर, कोटाडोल, केल्हारी, खड़गवां अउ अइसन मार्ग म घलो बाकी सिटी बस ला चलाए जाए, जेखर से लोगन ला फायदा मिल सकही अउ अवई जवई के सुविधा घलो मिल सकही। ए विषय म नगर निगम के आयुक्त ला एक ज्ञापन घलो दे गे हे। चिरमिरी नगर निगम में 2016 में जेएनएनयूआरएम योजना के तहत सात सिटी बसों को लाया गया था, परंतु वर्तमान समय में केवल दो सिटी बस का ही संचालन हो रहा है, वो भी केवल एक या दो मार्गों पर। तो हमारी आज कलेक्टर महोदय से यही आग्रह था, हमने उनसे यही विनती की कि सातों बसों का संचालन सुचारू रूप से चिरमिरी के सभी मुख्य मार्गों पर, जैसे कि डोमन हिल, बड़ा बाजार, छोटी बाजार, बरतुंगा, गोदरीपारा, हर मुख्य मार्ग पर हो। साथ ही साथ जेएनएनयूआरएम योजना के तहत जो बसें आती हैं, उनका लाभ पूरे जिले वासियों को मिलना चाहिए। तो इसके साथ साथ जब नवीन जिला बन चुका है एमसीबी, तो भरतपुर, कोटाडोल, केल्हारी, हर जगह, खड़गवां, हर जगह इन बसों का लाभ मिले। बस इसी प्रयोजन के साथ आज हम कलेक्टर महोदय के पास आए और उनसे अभिलाषा व्यक्त की। उन्होंने हमें आश्वस्त किया है कि वे जल्द ही निगम आयुक्त महोदया से बात करके और बसों का सुचारू संचालन हो सके, इस ओर काम करें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।